अस्सलाम वालेकुम नाज़रीन, तासो गोरे बसीन खबर जो मिस्तासो होस्ट इदरीस साहब निन मुंग सर स्टोरी को मौजूद थी मौलाना मुफ्ती मोहम्मद बशीर यूसुफ जाई साहब देना सवाल दा कहो मुफ्ती साहब सर किदा ईद रज रवान दी ईद उल अज़हा हल कुर्बानी कई हल सवाल कई दसिंगा की सिंग दिला कट कहो सिंग दिला ओ तड़ो दो न पोस्ट को सवाल बारह के कि जवाब मूंग राखी यो दुआ दरिस जवाब मूंग राखी। अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम रहमतुल्लाहि व बरकातहू। मुफ्ती साहब सिंह तासो अल्हम्दुलिल्लाह खैर हरी पहले तासो ढेर ढेर शुक्रिया अदा करूँ तासो मुंग स्टूडियो के राख ले मुंग वक्त राखी ब्या दिन मख्ते मुंग यो दुआ सवाल दी द सवाल दा दे कुर्बानी रज रवान दी कि खलक सवालों ने कि द कुर्बानी से दे कुर्बानी मकसद से दा बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। कुर्बानी दा हज़रत इब्राहीम अलैहिस्सलाम यो सुन्नत थे और तरीक़ा दा द रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ना कल सहाबा किराम तपोसो को मा हाज़िहिल उज़ाही या रसूल अल्लाह दा कुर्बानी सी शे दे रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायल कि सुन्नत अबीकुम इब्राहीम अलैहिस्सलाम दस्तासो द निका इब्राहीम अलैहिस्सलाम तरीक़ा दा और सुन्नत थी। बिल्कुल न सहाबा किराम अर्ज़ को चे फमा लना फ़ीहा या रसूल अल्लाह मंग तब बदी कुर्बानी कोलो किस मिलावेगी रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायल बिकुल्लि शारतिन हसनतुन कल चे तासो कुर्बानी कवई द कुर्बानी सारवे तासो अलाल कई द अल्लाह पाक द रज़ा द पारा द कुर्बानी द सारवी द हर वक्त पर बदले की बतासता यो नेकी मिलावेगी। बिल्कुल मौलाना साहब दा कुम कुम किसान माने कुर्बानी फ़र्ज़ दे न कुर्बानी तो आगा कसानो बांधे फ़र्ज़ दा चे कम मनी ज़कात वर्कुल फ़र्ज़ी पचा मनी चे सदक़ा फ़ितर वर्कुल फ़र्ज़ी और कम सड़े चे शरीयत पर इस्तिलाह के साहिब निसाब यानी मालदार है बिल्कुल और द मालदार ही द पारा और साहिब निसाब के दलो द पारा दा ज़रूरी दा चे दा सड़े द मौजूदा द स्पिनो ज़रो द रेट मुताबिक द 52 तोले चांदी द मालियत मालिक हुई आगे से मौजूदा सो कीमत थे तकरीबन 1,70,000 या 1,80,000 हर सुमर कीमत शीनन मार्केट की आगे मालूम करे शी आगे मुताबिक चे यो सड़े इस्तिताअत लरी आगे बंद कुर्बानी को लाजिम दी। हाँ कुर्बानी हज़माने फ़र्ज़ दी नो साहिब निसाब मैंने कुर्बानी फ़र्ज़ दा कि यो जनाना दा द आगे सरा द 52 तोले चांदी द स्पिनो ज़रो द मालियत मुताबिक मालियत आगे सरई पैसे आगे सरई या सर ज़रवी या नकदी रकम हुई या बल यो शेदासी चिरागी द ज़रूरत न ज़्यादा हुई और दागी कीमत तकरीबन दा 1,70,000 1,80,000 रुपये हुई बागी बंद कुर्बानी को लाजिम दी। सही दा और तासो माद दा वाए चे कुर्बानी जिकुम दे कुम कुम जानवर माने के देशी कुर्बानी चीदा कना दाद कमु जानवरानों न के देशी पुख्तों के लगे मिसाल के तौर सरा बीज़ादा गड्ढे दाशंते गोयदे वादा मेखदा कटेरे और दाशंते उखते बिल्कुल दीना कुर्बानी की देशी। आओ मुफ्ती साहब तासो माता दा वाए चे दा कुर्बानी चिकुम दे कुर्बानी ला सिंग जानवर पकार दी कुर्बानी इससे मतलब लगा मतलब कुर्बानी ला पारा सिंग जानवर हो खा जानवर पकार दे कुर्बानी दोबारा दस जानवर पकार दे चे आगा शरीयत आगे दोबारा कम हदूद मुकर्रर कर ली कम शराइत मुकर्रर कर ली आगा शराइत मुताबिक हुई लगे मिसाल बतौर सरा बीज़दा या गड्ढे दागे दोबारा कम अज़ कम चे आगा दे काल हुई और दगा गवाई दे दगशत गवादा आगे दोबारा दा ज़रूरी दी कम अज़ कम 2 काल हुई बिल्कुल और द उख्त बारा दा शर्त चे आगे 5 काल हुई बिल्कुल ब्या दी सरा सरा दा लाजमी दा खबरा चे दा सारवी दा हर किस्म दा ऐम न पाक सा किस्म ऐब पकी दा नबी गोड नबी दगशंती दा सारवी लून नबी और दगशंती गवागी कट नबी और दगशंती खकरी कट नबी लकई कट नबी नूर पकी दा दासी और नुकसान नहीं चे द आगे पे वजह बांधे द आगे शी वैल्यू द आगे कीमत अर्तावशी
نو داسې صحیح سلامت څاروی جانور چې په هغې کې څه قسمه عیب نه وي او د دغه عمر مطابق هغه پوره وي نو د هغې نه قرباني کیدی شي. ها دا مولوي صاحب دا چې کوم د کرپشن او رشوت پیسې باندې قرباني کیږي. کرپشن او رشوت پیسو د دې تعبیر داسې نه دی پکار. دا سوال دا پکار دی چې په حرامو پیسو باندې قرباني کیږي که نه کیږي. ځکه چې یوازې رشوت خو حرام نه دی که نه، بالکل یوازې کرپشن خو حرام نه دی که نه، حرام ذرایع نور هم ډېر زیات دي. بالکل دا صحیح. هر هغه مال چې د یو سړي سره وي او هغه حرام وي نو هغې نه قرباني نه کیږي. ها ځکه چې نبی علیه الصلاة والسلام فرمایي ان الله طیب ولا يقبل الا الطیب. د الله پاک ذات پاک ذات دی، پاکیزه ذات دی او الله پاک هغه شی خپل دربار کې قبلوي چې هغه پاک وي. او حرام هغه ناپاک مال دی او ناپاک الله نه قبلوي. ها دا مولوي صاحب قرباني وخت کله شروع کیږي کله ختمېږي؟ قرباني چې دا د قرباني وخت چې دی د دې کې د ښارونو دپاره ټایم جدا دی او د کلو او د دیهاتونو دپاره د هغې وخت کې لږ فرق دی. بالکل. کم چې ښارونه دي او شهرونه دي غټ، لاهور، کراچۍ، پېښور، اسلام آباد، داسې غټ غټ لوی لوی ښارونه چې کوم دي چې شریعت په اصطلاح کې هغې ته مصر شهر ویلی کېږي، په هغې کې د قربانۍ وخت شروع کېږي کله چې نور راوخیږي. بالکل. د نور د راختو نه وروستو د قربانۍ وخت شروع شي. ها تاسو ماته دا وایئ او که په کلی وي کوم ځای کې چې د جمعې او د اختر مونځ نه کېږي بالکل نو هلته کې قرباني د سهار د مونځ نه وروستو فوراً سړی کولی شي. په ښارونو کې چې کوم ځای کې څو پورې د اختر مونځ په یو ښار کې په یو ځای کې نه شي نو هغې پورې قرباني کول جایز نه دي. تاسو ماته دا وایئ د قرباني غوښه چې دی څنګه تقسیمول پکار دی؟ د قربانۍ غوښه داسې تقسیمول پکار دي چې د هغې درې حصې جوړې کړی شي. بالکل. یو حصہ بالکل چې کوم غریبانان خلک دي قرباني چا نه ده کړې ضرورتمند دي یو حصہ هغو له ورکړي، بله حصہ چې د خپلو خپلوانو دپاره د رشته دارانو دپاره، بالکل. او درېیمه حصہ چې د خپل کور دپاره کړي دا یو مستحب طریقه ده، غوره طریقه ده. بالکل. او څه لزوم پکې ته نشته که یو سړي د خپل کور ضرورت زیات وي هغه د درېیمې حصې نه زیات هم ایښودی شي. بالکل. او که د یو سړي کور کې بالکل ضرورت نه دا ټوله په غریبانانو کې تقسیم کړي هم کولی شي. بالکل. او که دوستانو له او رشته دارانو ورکوي نو هم ورکولی شي. مولوي صاحب دا ځینې خلک داسې کوي چې قرباني کوي اولنې وي یار دا کوم چې کلیجي ده پهلې وپخوئ راړئ مونږ وخورو، دا جایز ده؟ دا هسې یو رسم دی، د دې شرعي مسله نشته دی. خوړلی شي؟ خوړلی شي خو لکه داسې یو رسم دی لکه بلکې ځینې خلک دا خبره کوي چې د اختر په لوی اختر په ورځې باندې روژه وي او دا روژه د دې په کلیجۍ باندې ماتول پکار دي نو دا بالکل نشته دی. صحیح ده. غوره خبره دا ده چې د غټ اختر په ورځې باندې سړی شیشې خوري نو د ټول نه لومبۍ هغه د قربانۍ غوښه وخوري. لیکن داسې یو لازمي حکم نه دی چې بس تو پورې قرباني غوښه نه تیاره شي نو ته بس شی نشي خوړی. البته بهتر ده، مستحب ده چې د قربانۍ د غوښې نه د اختر په ورځې باندې د خوراک آغاز وکړی شي. جی ناظرین، تاسو مفتی صاحب چې کوم دی هغه سوالونه جوابونه راکړي دي. تاسو له کوم سوال خوښ لګي کې مولوي صاحب نه تپوس کوم تاسو کمنټ سیکشن ماته ضرور وایئ. د سره خپل میزبان ادریس خان له اجازت ورکوي. الله نیک باد.